जोड़े बर निकाले हों, है ना? हाँ। अब एला ना यही चाहिए, यही बुक। अब देख, मैं एला ऐसे करके रखत हों, एला एकर ऊपर में रखत हों। हाँ। अब निकाले बोलूँ, कौन से बुक ला निकाले, देखो, हाँ। ये दे, ये दे। चुन के ए दे, ऊपर नहीं निकालत हे। और एक बार देखिस, मतलब एकर नजर में छप गयो हे कि वही वाला निकालूं करके। एक एदे निकाली, अब एला फेंक दी। और नीचे में रख दे हों एदे। देख, देख ना, कैसे खोज यार। चल, चल, चल। वही से निकाली, वो वही से निकाली है। देख, एदे। एला यही चाहिए, मतलब यही से निकाली। अब मैं एक ऊपर में ऐसे बुद्धू बनाए जैसे करत हों, है ना? चल, चल बेटा, चल, चल निकाल, चल, ए, चल निकाल, ए, ए, हाँ, चल, चल, ए, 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 निकल के चल, चलो अंदर। सुनो, लास्ट हम लोग तीन चार कॉपी बाद में रखो तो। वो जान जाते हैं, बड़ा खतरनाक है, हाँ। और बेटा है ही दिमागदार। ले चल, अब कैसे करो बेटा? नहीं, एक कॉपी पसंद नहीं पकड़ो बोला था, दूसरा कॉपी निकाल। अच्छा, दूसरा कॉपी चाहिए। ते मैं जान डले ना, पेज नहीं। वाह, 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 देख तो वही कॉपी निकाला था, देख तो, देख तो, देख तो, देख, वही कॉपी चाहिए। तीन चार कॉपी निकाले के बाद में, डाले के बाद ना, ओला डाले हों। पहचानथे यार। बड़ा खतरनाक है भाई। हाँ, अंत में इला निकाले था बेटा, लेकिन अरे नहीं चाहिए ला। पता नहीं से रख दिए करके। ओ लिखी, काय करही आखिर कॉपी ला ओहा? ला, वही कॉपी चाहिए, देखना, वही कॉपी चाहिए, यही कॉपी चाहिए, मला चाहिए, देखना। अरे निकल तो रही। हे, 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 इधर, हाँ, इधर कहाँ जा रहा है भैया? छोड़ दे ना बेटा, वो चले जान के निकाल डालत हे। छोड़ देना उसको। चल बेटा, चल, चल, हो गया। चल, बहुत लिखा पढ़ा, लिखने पढ़ने से लिखेगा पढ़ेगा नहीं। अब जिद कर दे ना। अभी लिखूंगा पढ़ूंगा, वाह। अच्छा सुन ना, ओ फाड़े नहीं, ओ फाड़े नहीं, दे दे एक बार। ओ फाड़े नहीं हो। सिर्फ तेरे मम्मी बोला इसे, अरे। और दे, दे, निकाल दे ओला अपन मन से। चल निकाल भैया, तू अपने मन से। एला 2-3 दिन ले पकड़े थे कन वाला। हाँ। चल। हो गया ना? हो गया ना? और लगाऊं? इच्छा पूरा हो गया ना? हाँ। ये ले, ये ले ना, इसी की खा। अब कैसे करेगा उसको? खोलथे भैया, देख दे। ओ पेज हे करके तो एला मंगिसे, ओमा पेज नहीं हे करके जान डालिस ओहा। खोलथे। ते यकीन नहीं करबे, जब मैं भागवत में गे रहेंव ना जी, हाँ। तो ना गीता के एक ठन पेज ल भी वो नहीं फाड़े हे। हाँ, पूरा वो तुलसी हे नहीं, तुलसी वर्षा, पूरा ओकर कहानी तक वो इसने धरे रहिस हे। संगवारी हो, ये है ना, खोलथे, अब जैसे बड़े लइका मन लिखथे ना, तो अइसन लिखे के कोशिश करथे। हाँ। लेकिन हमन है ना, ओकर ढक्कन लगा के देथन, काबर कि ये ह, मतलब, अभी छोटे हे ना। नादान हे, त फिर गोभाए मत करके ना। हाँ, चुभ उभ जी करके हे करथन। यदि कर दी बच्चा ह, त कुछ भी चोट आ सकथे। पर फाड़े एक ठो भी कॉपी नहीं, एक ठन भी नहीं फाड़े पेज ले हा। ये खासियत हे मोर बच्चा में। नहीं तो इतना बड़ लइका हो ना, पूरा फाड़ देथे पेज वेज ला। देख सकते हो, ये अभी चीरा फाड़ी चालू कर देथे। लेकिन नहीं करे, मतलब खोल खोल के देखथे। देखथे बस पेज ला पलटा पलटा के। लिखूं करके बोलथे, लेकिन कहाँ लिखे ये, हाँ। अब ये नार के, ओ, ले नहीं जाने। जरूरी, जरूरी कॉपी भी रिश्ते में दे भी नहीं सकन ना। हाँ। दूसरा एक नया कॉपी निकालबे कर लिए। हाँ। हमार लिखी है। हाँ। लेकिन इतना छोटे, 1 साल के लइका कहाँ एकदम लिखे पढ़े के प्रेशर देवे भैया। त अभी बेचारा खेले कूदे के उम्र हे। चल ना जी, वहाँ 9:05 हो गए। हाँ। त चा। चा। चल बेटा, पढ़ लिया ना, चलो, चलो, हो गया, चलो, चलो। चलो वैभव। चलो, हो गया, चलो। ओला दे दे भाई, दे दे ओला। मैं ताला लाए बर जात। ए वैभव। त सामान वाला भी निकाल तहाँ ने। मन के आँखी संगी मूंदे नैना, ये पीरित के फिर जाए जहुरिया, इस माया में आए। चल बेटा, आ जा मम्मा के पास। संगवारी हो, देखो मोर पढ़ांता बेटू ला। कुछ नहीं जाने, पर पेज ल पलट के देखही, पर कॉपी पकड़ना जरूरी है। है ना वैभव? है ना वैभव? बड़े बाबे तो नहीं पढ़ाऊँ, तब बताहूँ बेटा तोला। छोटे माड़ मोर से जिद कर करके कॉपी मांगत हस ना। हूँ कहाँ से? वो नहीं, हाँ। पढ़ूंगा पापा, बहुत पढ़ाई करूंगा, है ना वैभव? बेटा। बेटा, तेरा पापा जी तो नहीं पढ़ ले, लेकिन तू पढ़ना है बेटा। धीरे धीरे गर्मी स्टार्ट हो ना। ये 14 तारीख के तो मकर संक्रांति है ना जी? हैं? लड्डू लाबे, लड्डू ना। क्या? मोहल्ला सुनसान हो गया पूरा। वहाँ सुनसान हो गए जी वाकई में। जय माता दी बोल। जय माता दी। हाँ, पापा के, ये ले चाबी। कैसे में वो अब्बड़ मच्छर है जी। तो संगवारी हो, अभी मॉर्निंग के समय होवत हे और जैसे कि आप मन काली जोर वाले वीडियो में देखे हो कि नया प्लाट खरीदे हे करके, मतलब कि मोर पापा मम्मी मन खरीदे हे प्लाट ला, हमन नहीं खरीदे हन ओला। तो पति देव, भैया और भाई, एमन सब झन देखे ल गे रहिस हे और जो खरीदे तेला, पर ओमा एक ठो कुछ कारण की वजह से मन देखे बर गइस हे, हालांकि वो जमीन ह पहले से खरीदा गे हे, रजिस्ट्री भी हो गे हे संगवारी, पर ओमे दलाल जो है ना, वो कुछ कारनामा करिस हे। वो का कारनामा करिस, का करे जी? ये जमीन ला बता के दूसरा जमीन दे। हाँ, सबसे बड़े गलती यही करे संगवारी हो कि वो ह ना पापा ला दिखाइस हे दूसरा जमीन जब खरीदिस हे ना, है ना, और जमीन ला पसंद भी कर लिस हे पापा मन ह, पर ओकर बाद में जब रजिस्ट्री होइस ना, तो वो दूसरा जमीन का रजिस्ट्री कर, जे जमीन हमन देखेन, वो जमीन का रजिस्ट्री नहीं करिस हे, है ना। तब होले पापा मन, "चल भाई, हो गए तो हो गए," ऐसे करके ना, ओमन एक्सेप्ट भी कर लिस हे वो चीज ला। पर ओकर बाद में अब बोलथे कि ना दलाल कि वो जमीन में नहीं, अब ते दूसरा जमीन में जा, ऐसे बोलथे। वो पीछे वाला जमीन ह छूटत हे, तो वो जमीन ह ते मत रही, अब दूसरा जमीन में। तो यही सब चक्कर के कारण ही ना पापा मन ह, पतिदेव मन ह गे रहिस हे कि बार बार ये ऐसे करत हे, तो आप मन के साथ में भी ऐसने धोखा मत हो, आप मन भी सतर्क रहो। ऐसा करके ये सब चीज ला मैं बतात हूँ, काबर कि मोर पापा ह जान रहिस हे ये सब चीज से करके। पहली बार ओकर साथ में ये सब चीज होइस हे पापा के साथ में, ऐसे कभी भी ऐसे नहीं हो रहिस, काबर कि पहले भी अउ पापा मन घर बनाए पर ये सब नहीं होइस हे। अब कलयुग के जमाना चलत ना संगवारी हो, धोखाधड़ी अउ दिन के दिन एकदम बढ़त जात हे। तो बेचारा मन के साथ में ऐसी हो गए है, अभी भी वो प्रॉब्लम है, सॉल्यूशंस नहीं निकल पाए है। तो बोलत हे कि दूसरा जमीन दूहूँ, ऐसे करके वो जमीन में हट जा बोलत हे। और रजिस्ट्री भी हो गई, ओकर बाद भी दलाल ऐसी बोलत हे। तो पता नहीं संगवारी हो का होही, है ना। तो यही सब आप मन ला बताना रहिस हे बे। और ये वीडियो बस इतने तक हे। वीडियो ठीक लगी होही तो लाइक, शेयर, कमेंट, चैनल सब्सक्राइब कर दू। फिर से मिलबो एक नया व्लॉग के साथ में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, बाय बाय।